अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। उम्मीद है कि आप तमाम अल्लाह के फजल करम से बखैरियत व आफियत होंगे। तबीयत का ख्याल रखिएगा। दुआ की दरख्वास्त करते हुए मैं यूट्यूब के सिलसिले में ख़बरों में जाने से पहले चंद बातें कहना ज़रूरी समझता हूँ। आप जानते हैं कि मैं यूट्यूब में हूँ। चैनल का नाम है VM खलीलुर रहमान। रोज़ाना कोई अच्छी बातें यूट्यूब के ज़रिए आप तक पहुँचाने की कोशिश करते आया हूँ। अब तक 500 से ज़्यादा सब्सक्राइबर्स हो चुके हैं। यह तादाद धीरे धीरे बढ़ती जा रही है। मेरा कहने का मतलब आज ये है, यूट्यूब की अहमियत पर हम अपनी बातों को हज़ारों लोगों के दरमियान बआसानी रख सकते हैं। कुरान व हदीस की बातें, ख़बरें, मुल्क की बातें, कौम की बातें, समाज की बातें, समाज से बुराइयों को दूर करने के सिलसिले में जो भी बातें हो सकती हैं उनको मंजर आम पर लाकर लोगों में एक अच्छा माहौल पैदा करने की हर मुमकिन कोशिश की जा सकती है। यूट्यूब इसके लिए बहुत अच्छा आला है। आज हमारे उलमा इकराम भी यूट्यूब पर हैं और उनकी बातों को, अच्छी बातों को, काबिल क़दर बातों को सुनने का मौका मिलता है। इसमें हमारा कुछ खर्च होता नहीं है, मुफ्त में ये सर्विस हमें मुहैया है। ये भी एक खुशी की बात है। हम सचमुच ये चाहते हैं कि हम अच्छी बातों को लोगों के सामने लाएं, तो यूट्यूब का सहारा लेना हमारे लिए ज़रूरी हो जाता है। अब आइए एक वीडियो मौलाना का है, वो भी मैं आपको बताऊंगा। और इसके साथ आमबूर में 2 रोज़ा जो तबलीगी इज्तिमा हुआ वो भी बहुत कामयाब रहा। हमें तक़सीम होने की ज़रूरत नहीं है, बल्कि मजबूती लाने की ज़रूरत है। जमात में मजबूती आए। अल्हम्दुलिल्लाह ये काम हो रहा है। कोई उम्मीद नहीं कर सकते थे कि आमबूर में जो हुआ तबलीग जमात का इज्तिमा 2 रोज़ा, वो इतना कामयाब होगा। खुदा की बड़ी मेहरबानी है। मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है। इस सिलसिले में मौलाना क्या फरमाते हैं, आइए मैं वो भी आपको इस वीडियो के ज़रिए सुनाता हूँ। पहले आप सुन चुके भी होंगे, मगर फिर एक बार मौलाना की बातों को आप लोगों के सामने लाना मेरा अखलाकी फरीज़ा बन जाता है। तो सुनिए मौलाना क्या अर्ज़ करते हैं। तबलीग की मेहनत में लगे हुए तमाम असागिर व अकाबिर तक पहुँचे कि अल्लाह के बंदो, ये शूरा और मरकज़ वाला झगड़ा ख़त्म करो, अपने अपने काम में लगो। उम्मत कुफ्र के नरगे में है और हम इसमें लगे हुए हैं कि शूरा की तरतीब सही है कि फला तरतीब सही है। क्या हो गया है हमको? बिरादरियों के चौधरी लोग, इलाकों के ज़िम्मेदार लोग, ख़ानदानों के बड़े लोग, सरमाएदार लोग, ताजिरों, सबसे मैं गुजारिश ये रही मौलाना की बातें, बहुत कारआमद बातें। वातसिमू बिहब्लिल्लाहि जमीअन वला तफर्रक़ू के बराबर। इसके अलावा आमबूर के हमारे अज़ीज़ दोस्त चौधरी निसार अहमद साहब ने भी दोनों जमातों को ये खोने पर जोर देते हुए एक मजमून भेजा था। वो भी कई लोगों की नज़र से गुज़रा है। उस पर चंद बातें भी सामने आई हैं।
یہ بھی خوشی کی بات ہے۔ اس طرح کے ذہن ہمارے درمیان پیدا ہونے چاہیے، ہو رہا ہے، کیونکہ پھوٹ پیدا کرنے والے کبھی پسند نہیں کیے جائیں گے، اور یونٹی از اسٹرینتھ کہا جاتا ہے، ملت میں ہی قوت ہے۔ اسے زور دیتے ہوئے اگر ہم کام کریں گے تو انشاءاللہ العزیز قوم کی بھلائی بھی ہوگی اور ملک کی بھلائی بھی ہوگی۔ ہمیں قوم اور ملک دونوں کو اہمیت دیتے ہوئے ہمارے مہان دیش ہندوستان میں کام کرنے کی ضرورت ہے۔ یہی کام ہمارے علماء کرام سے ہو رہا ہے۔ جمعیت العلماء ہند اس میں جہاں تک مجھے علم ہے آگے ہے۔ خدا کرے کہ اسی طرح ہمارے ملک میں لوگوں کو ایک کرنے کا کارواں چلتا رہے، جاری رہے، اور ملک مضبوط ہو۔ اس وقت میں اس ویڈیو کے ذریعے ہماری بہو جمیمہ کو مبارکباد دینا چاہتا ہوں دل کی گہرائیوں سے، کیونکہ اب تک ان کے یوٹیوب چینل میں سبسکرائبرز 1,00,000 سے بڑھ گئے ہیں۔ کریٹیو ہڈ چینل کا نام ہے، آپ دیکھے ہوں گے، اگر نہیں تو پھر دیکھیے اور کوشش کیجیے کہ اس طرح کے کام ہمارے قوم کے بہت سے لوگوں سے ہوں۔ ہمیں دین کی باتوں کو بھی لوگوں کے سامنے لانے کی ضرورت ہے، اور اس کے علاوہ جو مفید باتیں ہیں انہیں بھی منظر عام پر لائیں۔ اس کے لیے یوٹیوب بہت کارآمد ثابت ہو رہا ہے، اور لوگوں کو بھی ہوگا۔ جہاں تک مجھے علم ہے وانمباڑی آمبور میں چند لوگ یوٹیوب پر ہیں، مگر ان کی تعداد بالکل کم ہی ہے، ایسا ہی لگتا ہے جہاں تک مجھے علم ہے، اور لوگوں کو بھی اس میدان میں آگے آنے کی ضرورت ہے۔ کئی لوگ ہیں جو دین کا کام کرتے ہیں، انہیں اپنی دینی باتوں کو یوٹیوب کے ذریعے لوگوں کے سامنے لائیں گے تو اس سے بہت فائدہ ہوگا۔ آسان طریقہ بھی ہے، ہم ایک میٹنگ بلاتے ہیں تو وقت لگتا ہے، پیسے خرچ ہوتے ہیں، یہ آسان کام ہے۔ آپ جہاں بھی رہیں اپنی باتوں کو آپ لوگوں تک پہنچا سکتے ہیں۔ اگر سبسکرائبر زیادہ ہو گئے تو ہزاروں، یہاں تک کہ لاکھوں لوگ تک آپ کی باتیں بآسانی پہنچ سکتی ہیں۔ اس کے لیے ہماری جانب سے کوشش ہونی چاہیے۔ اگر آمبور، وانمباڑی، گڑیاتم، پیرنمٹ وغیرہ سے چند لوگ نکل کر آتے ہیں اور اس کام میں لگتے ہیں تو ہم جیسے لوگوں کو بہت خوشی ہوگی۔ پیرنمٹ میں ہمارے قاری صاحب ہیں، وہ قرات وغیرہ کا کمپٹیشن بھی رکھتے ہیں، ان سے بھی بہت اچھا کام ہو رہا ہے۔ اس طرح ضیاء الرحمن صاحب ہیں، وہ قاری۔ اس طرح کئی لوگوں کو اس طرف دھیان دے کر یوٹیوب میں لگ جانے کی ضرورت ہے۔ جہاں تک بچوں کا سوال ہے، انہیں پڑھنا چاہیے، ان کو اس میں آنے کی ضرورت نہیں ہے۔ پڑھتے وقت پڑھیں، اور جو لوگ پڑھ چکے گھر پر ہیں، کوئی کام نہیں ہے، تو ایسے لوگوں کو یوٹیوب کے ذریعے اپنی باتوں کو لوگوں کے سامنے رکھنے کی ہر ممکن کوشش ہونی چاہیے۔ خدا کرے کہ ہم یوٹیوب کی اہمیت کو سمجھیں۔ بہو
जमीमा ने 1 लाख सब्सक्राइबर होने के बाद एक मैसेज यूट्यूब में भेजा है, इसे भी मैं आपकी जानकारी के लिए पढ़ देता हूँ, सुनिएगा। ये तमाम बातें मैं इसलिए कह रहा हूँ ताकि ज़्यादा से ज़्यादा लोग इस मैदान में आएं और अपनी बातों को, ख़ासकर कुरान व हदीस की बातों को, अच्छी बातों को, तालीम की बातों को ज़्यादा से ज़्यादा लोगों तक पहुँचाने की हर मुमकिन कोशिश करें। एक लाख सब्सक्राइबर्स क्रिएटिव हुड में हो जाने के बाद जमीमा ने क्या कहा है, आइए ये देखते हैं। I am feeling really humbled right now. It appears as a dream to me, but with God's grace and with all your support, this is happening. I now have 1 lakh incredible people like you who have subscribed to my YouTube channel. Oh, thank you so much to all of you for supporting my YouTube channel and subscribing to it. And as a way to give back, I am having a giveaway plan for all of you incredible people, as a way to say thank you for your support. Keep watching my space for more details and keep supporting me as I plan to bring forth many more creative videos in the future.